अस्सलाम वालेकुम दोस्तों, माइक्रोसॉफ्ट एक्सेल जे ट्यूटोरियल में तव्हांखे खुश आमदीद। हिन वीडियो में असीं सिखंदासीं त डेटा खे वैलिडेट कीअं कजे, डेटा खे कीअं वैलिडेट कजे ऐं यूज़र्स खे कीअं रेस्ट्रिक्ट कजे। दोस्तों हिन दफ़े जेको असीं स्टूडेंट्स जी इन फाइल खे असीं खणूं था। हाँ, इन में असीं वैलिडेट कंदासीं। वैलिडेशन जो मक़सद छा आहे त असीं जेका डेटा हिन में आहिनि, हिन में ॾिसोसि जेके मैक्स जेके मार्क्स आहिनि उहे घणा हूंदा आहिनि, 100 ई हूंदा आहिनि। त असीं चाहियूं था त इनखे अहिड़ी हिसाब सां वैलिडेट करे छॾियूं जो हिन में 100 खां मथे मार्क्स जेको बि यानी केर बि हिन में एंटर करे न त एक्सेप्ट न थियनि, एरर अची वञे हलियो, या असांखे जेको माना मैसेज अॻियां अची वञे, अलर्ट मैसेज अची वञे त भाई तव्हां ग़लति पिया करो, हीअ इनवैलिड डेटा तव्हां पुट पिया करो। त असीं हिनखे वैलिडेट करण जे लाइ पहिरीं सेल ते हिकिड़ो वैलिडेट करे ॾिसूं था। सेल ते क्लिक करोसि ऐं हिते डेटा खे सिलेक्ट करो, डेटा टैब खे, ऐं हिते लिखियो पिया डेटा वैलिडेशन। तव्हां डेटा वैलिडेशन ते क्लिक करोसि। हिते ॾिसो वैलिडेशन क्राइटेरिया में अलो लिखियो पिया न, असां कहिड़ी अचे हिते अचे एनी वैल्यू अलो आहे। हाणे तव्हांखे ॾिसोसि हीअ जेकॾहिं 60 आहे त 60 ते जेकॾहिं असीं 102 करूं था, नो प्रॉब्लम आहे। हीअ जेका वैल्यू असीं ॾियूं था एक्सेप्टेड आहे, बट असीं चवंदा त एक्सेप्टेड न हुजे। और डेटा के रेस्ट्रिक्ट करण जे लाइ सेल के सिलेक्ट करे डेटा में वञोसि, एनी वैल्यू मंझां असीं होल नंबर खणूं था। होल नंबर मीन्स जंहिंमें पॉइंट वग़ैरह किथे न हुजे, होल नंबर हुजे। होल नंबर जी रेंज कहिड़ी आहे? मिनिमम रेंज 0 आहे, यानी 0 खां घटि में जेको आहे डेटा बिल्कुलु ई जेको न थिए, पुट न थिए। तव्हां हिते मिनिमम कहिड़ी सपोज़ तव्हां जेको चयो था त घटि में घटि वैल्यू केतिरी अलो हुजे, मैक्सिमम असीं मैक्सिमम 100 ॾियूं था, ठीकु आहे। हाँ, करियोसि ओके। हाणे तव्हां हिन में 100 खां मथे का बि वैल्यू पुट नथा करे सघो, 100 हिकु बि अलो न आहे। ॾिसो ॿुधाए थो त इनवैलिड डेटा, ठीकु आहे। हिन में हिकिड़ो मिंट थोरो मुंहिंजी टिकट हुई, तव्हांखे हीअ ऑप्शन सम्झाइणो, उनखे फ़िलहाल इम्पिटी था करियोसि त जीअं असां एक्सेल जो डिफ़ॉल्ट जेको आहे फ़िलहाल जेको लुक डिफ़ॉल्ट लुक आहे उहो ॾेखारूं, पोइ तव्हांखे कस्टमाइज़ करणु तव्हांखे ॿुधाईंदुसि। अच्छा 60 हाणे ॾिसो 0 आहे, अलो आहे, बट माइनस में 0 खां घटि में को बंगस न आहे अलो असांखे, बिल्कुलु अनल आहे। त वैल्यू यू एंटर्ड इज़ नॉट वैलिड, ठीकु आहे, वैलिड ई कोन्हे तव्हांजे लाइ। अच्छा 100 कंदा, बिल्कुलु अलो आहे, बट 102 कंदो, वैलिड न आहे। ठीकु आहे दोस्तों, उमेद ते एतिरो सम्झी विया। हाणे असीं थोरो हुनखे कस्टमाइज़ कंदासीं। कस्टमाइज़ मीन्स जेका ॾिसो असीं जेका वैल्यू मथे कयूं था न, त असां हिकिड़ो अलर्ट जेको हीउ शो थिए पियो, अलर्ट बॉक्स शो थिए पियो, ठीकु। अलर्ट बॉक्स में छा असांखे ॾिए पियो, असांखे हीअ असांखे बटन शो करे पियो रिट्राई जो, कैंसिल जो, हेल्प जो। हाणे रिट्राई मीन्स असीं रिट्राई कयो त वरी तव्हां वैल्यू हिन में ॿी पुट करियोसि, ठीकु आहे, यानी जेका वैलिड जेका बि हुजे अमाउंट हुजे उहा पुट करियोसि। अदरवाइज़ तव्हां एक्सेप्ट थींदी ई कोन, कैंसिल करियोसि। अलरेडी जेका वैल्यू जेका पहिरीं जेका हूंदी न प्रीवियस, उहा तव्हांजी बीह रहंदी, बट कंहिं बि हिसाब सां तव्हां एक्सेप्ट कोन थी। असीं चवंदा पहिरीं ॻाल्हि हीअ मैसेज जेको हीअ आहे न, हिनखे कस्टमाइज़ करो, मीन्स हीअ जो टाइटल आहे ॾिसो, ठीकु आहे, हीअ जो डिस्क्रिप्शन में आहे, डिटेल आहे, जेको बि हिन में मैसेज आहे उहो इहो आहे। असीं हिनखे कस्टमाइज़ करण जे लाइ वरी साॻी वैलिडेशन में वञोसि, डेट वैलिडेशन में वञी डेटा वैलिडेशन खां पोइ ॾिसोसि असां हितां हिन सेटिंग मां असां जेको हिनखे वैलिडेट कयोसीं। ऐं हाणे हीअ बि एरर अलर्ट, एरर अलर्ट में असीं टाइटल में छा था ॾियणु चाहियूं, इनवैलिड डेटा, इनवैलिड डेटा। एरर मैसेज में छा आहे, प्लीज़ इंसर्ट वैलिड डेटा रेंज 0 to 100, ओके था करियोसि। हाणे हीअ जेको डायलॉग बॉक्स ईंदो न, उहो जेको असां कस्टमाइज़ कयो आहे उहो बेस थींदो। ॾिसो मथां लिखियलु अचे त इनवैलिड डेटा प्लीज़ इंसर्ट वैलिड डेटा रेंज 0 to 100, यानी कि हिते हाणे असीं टाइटल जेको उहो बि असीं चेंज करे छॾियोसीं, ऐं हिते जेको मैसेज उहो बि असां चेंज करे छॾियोसीं। दोस्तों हीअ जेको हिकिड़े ते कोन बल्कि असीं सॼे ते अप्लाई करे सघूं था, पूरी रेंज खे सिलेक्ट करे सघूं था। फ़िलहाल जेको हिन हिकु सेल ते आहे, इन जो तव्हांखे जेको पहिरीं ॿुधाईंदो हलां। अच्छा उनखां पोइ हिन में जेको स्टाइल्स हूंदा आहिनि, कुझु जेके एरर्स हूंदा आहिनि, एरर्स में स्टाइल्स हूंदा आहिनि। हिन में स्टॉप मीन्स जेको फुल्ली रेस्ट्रिक्ट आहे, यानी कि डेटा खे कंहिं बि हिसाब सां अलो आहे कोन, जेको माना वधीक जेको 100 खां डेटा लिखणु मिलिजे त स्टॉप करे छॾियो बसि वैल्यू। हिन में असीं वार्निंग ते में आहियूं, मीन्स असांखे वार्निंग ॾींदो, असांखे फ़िलहाल ॾींदो वार्निंग में तव्हांखे थोरो ॿुधाईंदो हलां। इहो ॾिसो हाणे हिन में असांखे वार्निंग शो कराए पियो, अचे थो प्लीज़ इंसर्ट इनवैलिड डेटा, जेको आहे असांजो मैसेज उहो कंटिन्यू। हाणे हिन में बटन में असांखे हिकिड़ी
जेको फ्लेक्सिबिलिटी बि ॾिए पियो, हिकिड़ी आसानी बि ॾिए पियो। ठीकु आहे, चए थो वार्निंग इहा आहे त तव्हां डेटा ग़लति इंसर्ट करो था, बट जेकॾहिं यस कंदा त डेटा एक्सेप्ट थी वेंदी। वार्न करे पियो, पंहिंजे रिस्क ते डेटा इनपुट कयो था, उहा अव्हांजी मर्ज़ी आहे, बट वार्निंग सां। ऐं स्टॉप में असांखे बिल्कुलु वार्निंग बि कंहिं हिसाब सां कुझु बि न आहे। हिते ॾिसो, तव्हां जेकॾहिं वरी बि जॾहिं डेटा इनवैलिड इंटर कंदो वार्निंग ईंदी, तव्हां नो कंदो त नो ते मीन्स एक्सेप्ट न कंदो। ठीकु आहे, डेटा ॾिसो वरी वापसी बीठो आहे, या एक्सेप्ट न पियो करे। पर जेकॾहिं कैंसिल कंदो त डेटा ई प्रोड्यूस थींदी, अदरवाइज़ तव्हां यस करे उनखे एक्सेप्ट करे सघो था। वार्निंग असांखे शो कराए थो पंहिंजे रिस्क ते वञी एक्सेप्ट कयो। उनखे अलावा असीं डेटा वैलिडेशन में ॾिसो, वार्निंग खां पोइ जेको स्टाइल आहे न, उहो स्टाइल आहे इंफॉर्मेशन जो, यानी कि जस्ट तव्हांखे इंफॉर्म करणु। असां इंफॉर्म करे पिया छॾियूं, हाणे एज विश। ठीकु आहे, हाणे ॾिसो 100 आहे, 100 खे जेकॾहिं 200 कयूं था, असांखे इंफॉर्मेशन में जेको शो थियो आहे त हीअ जेका डेटा तव्हां करियो पिया आहे इनवैलिड, वैलिड न आहे। बट जेकॾहिं तव्हां ओके करो था, असां इंफॉर्म बसि हिते जस्ट इंफॉर्म करे छॾियो आहे, ओके कंदो त एक्सेप्ट थी वेंदी। ठीकु आहे, त हाणे असीं हिनखे रेस्ट्रिक्ट करूं था, रेस्ट्रिक्ट पूरी रेस्ट्रिक्ट फुली स्टॉप में रेस्ट्रिक्ट करे छॾूं था, वञी हर लिहाज़ खां अलो ई न आहे बिल्कुलु। तव्हांखे ॾिसोसि कंहिं बि हिसाब सां अलो न, रिट्राई कंदा तॾहिं एक्सेप्ट न थींदी डेटा। दोस्तों हीअ हिकिड़े सेल ते डेटा हुई, ऐं असीं हाणे हिनखे पूरी रेंज ते कयूंसि था। रेंज ते अप्लाई करे रेंज खे सॼी खे सिलेक्ट करियो, डेटा वैलिडेशन में वञोसि। चए थो त हिकिड़े सेल ते थियल आहे, तव्हां मल्टीपल सेल ते करणु चाहियो था, साॻी खे असीं ओके करे छॾियूंसि था। ऐं हाणे असां जेको टाइटल वग़ैरह असीं सेट करियूं, या अदरवाइज़ माइक्रोसॉफ्ट एक्सेल खे पाण ते छॾे ॾियूं त जेको हू पंहिंजो शो कराए पियो। डेटा रेस्ट थी वेली। ॾिसोसि कंहिं बि सेल ते तव्हां जेको 100 खां एक्सीड कंदो, सॉरी दोस्तों ही एक्सेप्ट न पियो करेसि, प्रॉब्लम ॾिसूंसि था। डेटा खे वरी वैलिडेट था करूंसि, अस्तगफिरुल्लाह, डेटा खे वरी वैलिडेट था करूं, सेटिंग में वञूं। अच्छा एनी वैल्यू आहे, उन करे असांखे होल नंबर ते असां वैलिडेट न कयो, 0 to 100 जेका असीं वैल्यू था करूंसि, ओके करियोसि। हाणे डेटा वैलिडेट थी वेंदी दोस्तों। पहिरीं जेको न छो वैलिडेट न थी हुई 101, ॾिसोसि थी वियो रेस्ट्रिक्ट डेटा। ऐं जॾहिं त हिते हिनखे असीं चेक करे ॾिसूंसि, ॾिसो लेकिन असां हीअ ॾिसो कस्टमाइज़ न थियल आहे डायलॉग बॉक्स। ये जेको माइक्रोसॉफ्ट एक्सेल डिफॉल्ट डायलॉग आहे उहो ई शो कराए पियो। असीं हिनखे कस्टमाइज़ बि करणु तव्हांखे ॿुधायो हो, असीं हिनखे कस्टमाइज़ बि करे सघूं था हिन डायलॉग बॉक्स खे। अने हिकिड़ी का शइ जेका रहियल आहे दोस्तों, उहा तव्हांखे शइ ॿुधाईंदा हलियां। ठीकु आहे, उन जे लाइ छा आहे त हाणे ॾिसो हीअ जेका डेटा असीं हिन में केतिरी इंसर्ट करूं था, या सेल को रेस्ट्रिक्ट थियल आहे, असांखे कीअं ख़बर पए त सेल रेस्ट्रिक्ट थियल आहे या न। उनजे लाइ तव्हां हिन में हिकिड़ो शो कराए थो इंफॉर्मेशन, असांखे हेठियां हिकिड़ी शो थी आहे, जिते असीं सेल ते क्लिक कयूं असांखे इंफॉर्मेशन शो थी आहे। उनजे लाइ वरी तव्हां इनपुट मैसेज में वञोसि, टाइटल तव्हां छा आहे, डेटा रेस्ट्रिक्टेड। ठीकु आहे, मैसेज छा आहे, ठीकु आहे। हाणे दोस्तों इहो शो कराईंदो, जंहिं तव्हां सेल ते क्लिक कंदो न, असां हिन ते हींअर अप्लाई कयोसीं, उन करे हिते शो कराए पियो, चए थो डेटा रेस्ट्रिक्टेड, यू मे एंटर डेटा इनपुट। हाणे इनपुट इहो सॼी रेंज ते असां अप्लाई करे सघूं था, इनपुट बॉक्स असां सॼी रेंज ते अप्लाई करे सघूं था, ओके था करियूंसि। ऐं सेटिंग में तव्हां वरी वैलिडेट करियो इनखे, हॉल नंबर ते मैक्स वैल्यू मिनिमम 0, मैक्स 100। इनपुट बॉक्स छा आहे, डेटा रेस्ट्रिक्टेड, डेटा रेस्ट्रिक्टेड। ठीक है दोस्तों, ये ॾिसो हाणे सभिनी ते असां जंहिं ते बि जंहिं शइ ते क्लिक कंदो न, तव्हांखे इहो ई शो थींदो त तव्हां डेटा रखोसि, लेकिन 0 to 100 -1 नॉट अलाउड। ॾिसोसि बिल्कुलु न आहे अलाउ, हे अलाउ पाण ॿुधाए पियो 0 to 100 रखोसि। तव्हां इहो ॾिसो 100 एक्सेप्टेड आहे, बट 101 बि एक्सेप्टेड न आहे। दोस्तों मुंहिंजी डेटा वैलिडेशन तव्हांखे सम्झ में अची वई हूंदी।